आज निमते कारण। हाव। निमत म्हणजे, वा, कार्यान काहीतरी निमत लागच। लागच, लागच। नामदेव लालू राठोड। हा। इंदूर घरेर वास्तु शांती। वा रे वा। ये निमतेती। हाव। अन्नदान। वा, नामदान। नामदान। हा। ओसेज आपण। वा, वा। हरिभक्त पारायण आपण सुखदेव महाराज। हाव। कोना कोनारे माई। वा। आणि से आपणे बंजारा समाजेरो कवी। वा। सारी गोर समाज वळखच। हाव। वो सुद्धा वा रे वा। एक कार्यक्रमेन उपस्थित छ। अच्छा। ओसेज हमार हरिभक्त पारायण। वा। विठ्ठल महाराज सुद्धा दरेगावान उदूर तांडेमारी सुद्धा। हा, हा। हे सुद्धा उपस्थित छ। अच्छा। वोई अच्छे गायक छ। वा रे वा। आणि ओसेज हमार, हा, हरिभक्त पारायण लक्सर गुरुजी पवार। वा। वो सुद्धा हजर छ। अच्छा। कोणिक ओसेज हमार श्री माननीय लकुसिंग सरपंच, हा, आणि महाराज। वा रे वा। आणि ओसेज, हा, हमने साथ करेवाळ हमार, वा, दादाराव रामदास चव्हाण, माजी सरपंच बगरवाडी। वा रे वा। ओसेज हमार पांडू चव्हाण हमार भाई, ये सुद्धा हमें साथ करच। ओसेज हमार रमेश चव्हाण। चव्हाण हमारो भाई छ। वा रे वा। नंगारा वादक, ढोलकी वादक, वो सुद्धा अति प्रेम छ, वा, साथ करच। हाव। ओसेज आपण सेर आवडीर आपण हमार प्रेमी सुद्धा हमार सुखदेवजी महाराज। वा रे वा। अच्छो आपणेन ज्ञान देवाळ छ। अच्छा। ओसेज हमार तांडेमायर सरपंच कारभारी, वा, वा, वा। नायक नेता, हाव, घंटामुदी अध्यक्ष, वा। ये आपणे नामदेर घरेर वास्तु शांती। छ। तो दादू, हा, वास्तु शांती म्हणजे काई छ? काई? आज वास्तु शांती उलगडावेवाळ छ, आपणे महाराज केन बतावाळ छ। बतावच, बतावच। कोणिक? हाव। करंताणी लगेच, वा, ओ शिवा भायान, हाव। ईश्वरसिंग बाबान, वा रे वा। रामराव बापून, हा। ओ जेठालाल महाराजेन, वा रे वा। मार गुरु संचारेश्वरेन, वा। गुरुदेवेन, हाव। कोणिक? हाव। येत जे माता पिता बेटे छ, हाव। सेन वंदन करंताणी, वा। पावदर्शन करन मारे छोटूसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वा रे वा। बोला पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। सभे श्री रामराव महाराज की जय। गुरुवर्य संचारेश्वर महाराज की जय। अवधूत श्री चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरु महाराज की जय। आज की आनंद की जय। जय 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 सेवालाल तारो। ए नाम अमर वेगो। जय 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 सेवालाल तारो। ए नाम अमर वेगो। जय। जगद्गुरु सेवालालेन। हाव। गोर समाजेरो देव छ दादू। वा रे वा। करंताणी। हाव। पेलो प्रथम। हाव। ओ सेवाभाया नमन करंताणी। हाव। साधू संत के दिने, आधी गणन मिला रे रंगरूप नाही त्याला। वा रे वा। पार्वतीच्या लग्नामती नव्हता रे गण। हा। महादेवाचे लग्न आले तेव्हा गणान। वा रे वा। कोनी क? हाव। ज्ञानेश्वर माऊली सुद्धा ज्ञानेश्वरीम के दिने। के दिने। ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या। हाव। जय जय आत्मा रूपा। हाव। तुझी गणेशु सकल मती प्रकाशु, मने निवर्ती दासु अवधारी जोजी। जोजी, वा। कोनी क? हाव। खूप काही। हाव। एक प्रेमेती। वा रे वा। अस्याचे अलग अलग एक शब्देती वर्णन करमेले छ ओ गणराजेरो। करमेले। कोनी क? हाव। करंताणी ओ शब्द रूपेती ओ गणेन वर्णन करन आपणेन लगेच कार्यक्रमेम सुरुवात करेर छ। हाव। कारण की आपण जीवलग आपणो मित्र, हाव, आचो प्रेम देवाळो आपणो महाराजे रूप छात, हाव, तो आपण तो दाडीच कार्यक्रम छ। छ। पण आपणेन उंदूर काहीतरी आपणेन देन आये छ। हाव, आणि आपणेन लेर छ। आपणेन लेर छ। वा रे वा। करंताणी, हाव, लगेच, वा, हो आदिमायान नमन करंताणी कार्यक्रमे सामू वळा आपण। हाव। करंताणी भजन कच आदिमाया शक्तीरो। हाव। ए 3.5 पीठेवाळी। तारो रूप नाळी नाळी। ए महिषासुरेन मारेवाळी। मागू भीक भरा दे साधो। ओ जगदंबारो उपकार छ दादू। वा, वा, हे गोर समाजे प, हा, तळे तळे म, वा, वा। कोनी क? हा। अज्ञानी समाज छ करंताणी, हा, हा, ओ सेवा भायान, अरे वा। बेटा करंताणी जन्मेन लाई, जन्मेन। ए 3.5 पीठ। ए भारतेरे माई जर दिठे आपण दादू। वा रे वा। कोनी क? हा। हे महाराष्ट्रेरे माही कोनी। हा, हा। की देवीर 3.5 पीठ शास्त्र के जावच। वा रे वा। पेलो पीठ तुळजापूर। हा, हा। कोनी क? हा। पार्वतीरो लिदे रे अवतार। वा रे वा। राम प्रभुन फसाये वाळी। हा, हा। कोनी क? वा। जो टेमेन राम लक्ष्मण। हा। सीतान। वा रे वा। देखेन भटक रे ते। हा, हा। कोनी क? हा। ए राम पूजी सदाशिव। वा। भजन करी महादेव। वा रे वा। राम पूजी सदाशिव। हा। कोनी क? हा, हा। ई महादेव भजन बोलरो जना पार्वतीन केला। केला। सारी सृष्टी निर्माण करेवाळो तू छी। तू छी। पण तू कुणसे भगवानेरो नाम लेरो छी? हा, हा। जना। वा। शिव शंकरेन के लागो। वा रे वा। मारती मोठो के लागो, मारो राम प्रभु मारो भगवान छ। छ, छ, छ। ओरो भजन गाऊं छूं, ओरो अभंग लिखूं। हाव। काई राम राम केची के लागो। वा रे वा। ओर सीता के लागो रावण घल्लेगो। वा। अन वो सीता सीता करन भटकरो छ। हाव। तारे रामेन के लागो अब जान म फसाऊं छूं। हाव। जना। वा। शिव शंकरेन के लागो देखेस। वा। काई? हा। मारो राम तोन वळखलच, फसेवाळो छेनी। छेनी, छेनी। देख के लागो अभी फसाऊं छूं। हाव। राम लक्ष्मण जारे छ। वा। आजी तुळजापुरे कन वर उस्मानाबाद छ दादू। हाव। मोठो एक पहाड छ, वत महादेव छ। हाव। आज भी मठ मोठो छ महादेवेरो। वा रे वा। कोनी का? हा। वो ठिकाणे पर वा। पार्वती, हा, सीतारो रूप लेलदी छ। वा रे वा। अन रामेर आंग चलीगी छ। हाव। जना। वा। आंगेती राम प्रभु केरो छ। हा। आई तू जा। वा। आई तू जा। वा रे वा। असे तीन हाक मारो। हा। तो मार राम प्रभु वळख लिदो। वा रे वा। जना कच। हा। अना पेलो बेटा। ई नंगारा, हा। भाटारो नंगारा कुण वजायो र? अरे वा। इको कमी करनी। हा। हा, चालेल। हा। हा, हमार साडू विठ्ठल काशीराम जाधव। अरे वा। इंद्रे सामदे सुद्धा 11 रुपया बहुमान छ। अरे वा। तरी मार भजन वळी अत्यंत छ। बस। दादू ओतराज कोनी, हा। भाटारो नंगारा ई कुण वजायो र? कोनी क? हा, हा। जगत गुरु सेवा भाया। बजायो। कोनी क बजायो? आवाज काढ नाको। आवाज काढ नाको। हा। कुणसो नंगारा बजाय दादू? हा। ई जड बुद्धि जे र। वा रे वा। आतो जे गोर समाजेरो र। हा, हा। अज्ञानी समाज र। हा। आपण काचा भाटारो नंगारा कोनी वजाय रे। वजायो। ई जे नंगारा छ सवा हातेरो नंगारा। हा, हा। ये नंगारान वजान वतायो, वजान। वतायो। करंताणी ई नंगारा वाजरो, ई नंगारा। ए भाटारो नंगारा ई कुण वजायो रे? ए भाटारो नंगारा ई कुण वजायो रे? नंगारा वजाताणी हे गोर समाजेन। अरे वा। हा, हमार लष्कर संगा पवार इंदुरे सामुती, हमार बंधु सामुती 51 रुपया हमार ढोलकी वादकेन आणि 51 रुपया हमार भजन मंडळीन आयच, तरी हमार भजन मंडळी अत्यंत ऋणी छ। कोनी का दादू? हा। नंगारा वजन वताय वतराज कोनी। हा, हा। ए देवी रो भोगाई लगाओ रे। ए धूड़ रो सिराई कुण धुळेरो शिराई कुण बणाय रे? हा, हा, हा। कुणसे धुळेरो दादू? वा रे वा। ये धुळेरो कोनी को सेवा भाया? हा, हा। कोनी क? हा। अरे तमारे पेनार बाईर गळेम, हा, चांदीर पावली र मासी, मासी एवढी सांभळ। हा। ए नीला मासी। हा। चांदीरी पावली र, रपिया र आवडा आवडा। हा। पण सेवा भाया काई को? काई? ई रपिया वेचो, ई चांदी वेचो। वेचो। रपियाना, एके रपियाना एक नंबर खेत मळरोच। अरे वा। ऊ खेतारी लो, हा, वो, हा, मशागत करो। हा। वो घऊं पेरन ताणी, ओन पिसन ताणी भोग लगाओ, भोग। लगाओ। आल ऊज वसंतरावजी नाईक बी, हा, हा। ऊज शब्द, अरे वा। ऊज वात आंग आमलेन लान ताणी गोर समाजेन को रे, हा। गंगा वेई जारी तरी हात धोलो हात। धोलो। तो सेवा भाया, ओ गोर समाजेन जता जतान केगो, वा रे वा। वसंत नायकराय बी केगो रे। हा। ओतराज कोनी, हा। आपलो ठेम येतो आगो दादू, हा। एकच कडवा रेगोच। हा, हा। ओ देवी रो भोगाई। वा भाई वा। हॅलो। हॅलो। आ देवी रो भोगाई। जगद्गुरु सेवा भाया, हा। कोनी क? वा। ही जडबुदी जे मातोच, सवा हातेरो जे नंगाराच दादू, हा, हा। कोनी क? हा। येन वजागो, हा। आणि आपणे गोर समाजेन वा, वा। जगागो, हा। आणि भक्तीर दिशा वतागो, दिशा। वतागो। आणि वरत पाठोपाठ, हा, ईश्वरसिंग बाबा सुद्धा, हा, सेवा भाया बीज लगाडो, हा। कोनी क? ईश्वरसिंग बाबा वर पाणी घालो, अरे वा। आणि वर फळ लाय दिनो। हा। आणि सारी आपणे गोर समाज खारे, गोर समाज। खारे। वसोत पुन्हा वसंतराव नायक जी आये। कोनी क? हरिक्रांतीर नायक आताणी आपणे समाजेन, हा। कोनी क? हा। आपण सरपंच हरिभक्त श्रीमान सरपंच खूप काही कच, हा, हा। काही कच? काही? सेवा भाया दिनो रे जीवन ज्योती। हा। काही कच? हा। सेवा भाया दिनो रे जीवन ज्योती। रामराव बापू दिनो रे विभूती। वा रे वा। रामराव बापू दिनो विभूती। दिनो रे विभूती। वा। वसंतराव नायकडा दिनो रे राजनीती। वा रे वा। कोनी क? हा, हा। ईश्वरसिंग बाबा दिनो रे भक्ती। वा रे वा। ज्ञान ज्योती दिनोच। हा। असे असे आपणे म, वा, साधू संत वेन चलेगे दादू। चलेगे, चलेगे। कोनी क? हा। येन सुद्धा काही भुलरेच। हा। आणि जे हृदय म रकाड मेलेच। अरे वा। कोनी क? हा। आज बी हा। उंदरे पुटेलार आज बी साक्षान उभेच। उभेच, उभेच। कोनी क? हा। करंताणी, हा, अब आपणो सुप्रसिद्ध हा। हरिभक्त पारायण। अरे वा। सेरे आपण एखादी चातक पक्षी नाई आपण वाट देखरे छा उंदूर वाणीर। हा, हा। करंताणी, हा, आपण खूप काही ज्ञान देवाळ छ। देवाळ छ। आपण लेवाळ छा। हा। करंताणी। हा। याळू रे लागरो समादेवा। जय सेवालाल, जय सेवालाल, दत्त गुरुदेव।